ஸ்ரீ குரு அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று சனி பிரதோஷம் பிரதோஷம் எப்படி சிவபெருமானுக்கு சிறப்புடையதோ அதுபோல நரசிம்மருக்கும் பிரதோஷம் விசேஷமானது ஏனெனில் நரசிம்மர் அவதாரம் நிகழ்ந்தது ஒரு பிரதோஷ காலத்தில் என்கிறது நரசிம்ம புராணம் இந்த நன்னாளில் சனி பகவானால் கூறப்பட்ட இந்த நரசிம்ம ஸ்தோத்திரத்தை யார் ஒருவர் சொல்கிறார்களோ அல்லது கேட்கிறார்களோ அவர்களுக்கு எப்பேற்பட்ட கெட்ட தசாபுக்தி இருந்தாலும் அவையெல்லாம் நீங்கி நல்லதை மட்டும் அவர்கள் அனுபவிப்பார்கள் குறிப்பாக சனிக்கிழமை என்றும் சனி பிரதோஷ தினத்திலும் சனி பெயர்ச்சியிலும் இந்த நரசிம்ம ஸ்துதியை பக்தியுடன் பாராயணம் செய்பவர்களை ஒருபோதும் நான் தொந்தரவு செய்ய மாட்டேன் அவர்களது எல்லா தடைகளையும் துன்பங்களையும் நீக்குவேன் என்று சனி பகவான் நரசிம்மருக்கு வாக்கு கொடுத்துள்ளதாக இந்த ஸ்தோத்ர பலஸ்ருதியில் சொல்லப்பட்டுள்ளது இந்த ஸ்தோத்ரம் நரசிம்மருக்கும் சனி பகவானுக்கும் இடையே நடக்கும் சம்வாதம் இந்த ஸ்தோத்ர பலஸ்ருதியில் ஸ்ரீ கிருஷ்ணர் தர்மராஜாவிடம் சனி தேவருக்கும் பகவான் நரசிம்மருக்கும் இடையேயான சம்வாதமாக உள்ள ஸ்தோத்ரத்தை கேட்பவர்களது மற்றும் சொல்பவர்களது கஷ்டங்கள் நீங்கும் அவரது எல்லா விருப்பங்களும் நிறைவேறும் அவரது வாழ்வில் எப்போதும் மகிழ்ச்சி நிறைந்திருக்கும் என்று கூறினார் இவ்வளவு சக்தி வாய்ந்த அற்புதமான தான் இந்த பாராயணம் செய்ய போகிறோம் ஸ்தோத்ரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ நர்சிம் கிருத்தம் ஸ்ரீ கிருஷ்ண சுலபோ பக்தி யுக்தானு अनन्यगतिकाणाञ्च प्रभुर्भक्तैकवत्सलः शनैश्चरस्तत्र नृसिंहदेवस्तुतिं चकारामलचित्तवृत्तिः प्रणम्य साष्टाङ्गमशेषलोक श्रीशनिरुवाच यत्पादपङ्कजरजः परमादरेण संसेवितं सकलकल्मषराशिनाशं कल्याणकारकमशेषनिजानुगानां सत्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् सर्वत्र चञ्चलतया स्थितया हि लक्ष्म्या ब्रह्मादिवन्द्यपदया स्थिरयान्यसेवी पादारविन्दयुगलं परमादरेण सत्वं त्वम् नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यद्रूपमागमशिरः प्रतिपाद्यमाद्यम् आध्यात्मिकादिपरितापहरम् विचिन्त्यम् योगीश्वरैरपगता किल दोषसङ्गैः सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् प्रह्लादभक्तव च हरिराविरासीत् स्तम्भे हिरण्यकशिपुं य उदार भावः पूर्वो निदाय उदरं नकरैर्ददार सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् यो नैजभक्तमनलाम्बुधिभूधरोग्र सर्वात्मकः परमकारुणिकोररक्ष सत्त्वं न देहि कृपावलोकम् यन्निर्विकारपररूपविचिन्तनेन योगीश्वराविषयवीतसमस्तरागाः विश्रान्तिमा पुरविनाशवतीं पराज्ञां स त्वं नृसिंहायि देहि कृपावलोकं यद्रूपमुग्रमरिमर्दनभावशाली सञ्चिन्तनेन सकला भवभीतिहारी भूतज्वरग्रहसमुद्भवभीतिनाशम् सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकं यस्योत्तमं यश उमापतिमग्रजन्म शक्रादिदैवतसभासु समस्तगीतं श्रुत्वैक सर्वशमलप्रशमेकदक्षम् सत्त्वं नृसिंहमयि देहि कृपावलोकम् श्रीकृष्ण उवाच इत्थं श्रुत्वा स्तुतिं देवः क्षणिना कल्पितां हरिः उवाच ब्रह्मवृन्दस्तं क्षणिं तं भक्तवत्सलख श्रीनृसिंह उवाच प्रसन्नोहं क्षणि तुभ्यं वरं वरयशोभनं यं वाञ्चसि तमेव त्वं सर्वलोकहितावहं श्रीक्षणिरुवाच नृसिंहत्वं मयि कृपां कुरु देव मद्वासरस्तव प्रीतिकरस्या देवतापते मत्कृतं त्वत्परं स्तोत्रं शृण्वन्ति च पठन्ति च सर्वान् कामान् पूरयेता तेषां त्वं लोकभावन श्रीनृसिंह उवाच तथैवास्तु शनेकं वै रक्षो भुवनसंस्थितः भक्तकामान् पूरयिष्ये त्वं ममैकं वच श्रृणु त्वत्कृतं मत्परं स्तोत्रं यः पठेत् शृणु द्वादशाष्टमजन्मस्तात् मास्तु तस्य वै क्षणिर्नर देवं ततेति प्रत्युवाचः अतः परमसन्तुष्टो जयेति मुनयो वदन् श्रीकृष्ण उवाच इदं शनैश्चरस्यात नृसिंहदेव संवादमेतस्तवनञ्च मानवः शृणोति य च भक्त्या सर्वाण्यभीष्टानि च विन्दते ध्रुवम् इति श्रीभविष्योत्रपुराणे श्रीशनैश्चरकृत श्रीनृसिंहस्तुति सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः Hari <laughs disappointment> ki